हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। कैसे बानी रउआ लोग? तो चलिए रउआ सबन के बीच में एगो जनेऊ के गीत लेके आइल बानी। आपन प्यार दुलार आशीर्वाद जरूर देम जान और चैनल के लाइक शेयर सब्सक्राइब कर मत भूलें लोगिन। और कमेंट बॉक्स में जरूर बताएं लोगिन कि गीत रउआ लोग के कैसन लागल। अच्छा लगी तो कमेंट करें लोगिन, ना अच्छा लगी तो भी कमेंट करें लोगिन। तो चलिए लोगिन रउआ लोगन के हम एगो जनेऊ के गीत सुना जा रहल बानी, बहुत ही सुंदर बा। काचही बाँस के बाँसुरिया ए बजावेले कवनी बरुआ हे। काचही बाँस के बाँसुरिया ए बजावेले कवनी बरुआ हे। ओही में पुकारे अपना फूफा जी के, फूफा जी नहीं बोलिने हे। ओही में पुकारे अपना जीजा जी के, जीजा जी नहीं बोलिने हे। आवतानी ये बरुआ आवतानी ये जनेउआ के रंगतानी हे। आवतानी ये बरुआ आवतानी ये जनेउआ रंगतानी हे। मुजी में खड़ा साही काट ये तीनों ले आवतानी है। मुजी में खड़ा साही काट ये तीनों ले आवतानी है। काचही बाँस के बाँसुरिया ए बजावेले कवनी बरुआ है। काचही बाँस के बाँसुरिया ए बजा